आ जल्दी आते तनी, जल्दी जल्दी चल ने, एक थप्पड़ मारबो तो भी दौड़े लगबे। बैठ हुआ। की हले एकरा अंखिया तो बड़ी लाल देखाय रहल है। अब की कहियो डॉक्टर साहब, एकरा ने भूत घेरल है। आय की करले? एकरा भूत धरल है, भूत। अच्छा ऐसा नहीं कि भूत कुछ ना, हमरा डरवे कोशिश नहीं कर। नाम बता पहले कर, देखो ये की हाल है से। नाम ना बताने, बैठ के हूं हूं कर ले बड़का। नाम नाम तो पदना लगे, वैसे घरे सब पद्दी पद्दी को थी। तो हमरा इटा बताओ कि पद्दी लिखियो ने पदना लिख दियो। तुम्हें पदिये लिख दहक, काहे कि सब जगह कर पदिये नाम चल गल हो। स्कूल में जब मैट्रिक के परीक्षा दिला ओकरो में पदिये नाम है, तो अभी पदिये है। अच्छा एक बात पूछियो, पूछा पदी कोई नाम? यार ये आदमी मरले से इटा ना देखे पारले, ई नमक पीछे पड़ल है तखन से दिमाग खराब कर ले। अच्छा बता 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 एकरा की दिक्कत है से? एकरा दिक्कत कुछो ना। तो की नहीं कोई दिक्कत है ना हो तो? मने हम कह रहियो कि एकरा दिक्कत कुछो ना, रतिया के पलटी मार के बैठ जितो आर पद्दी बीमार है, पद्दी बीमार है के रट लगवेले शुरू कर दो। तो खाली ककरो गर्दन में धर लतो तो ककरो मुड़िए में कुछ मार दतो। अपन मैया राजी बुआ सबे के मार के मुड़ कपार फोड़ दलो, अपनी सबे अस्पताले भर्ती हथिन। हम अपन हेलमेट हमेशा लगाए के रोयो घर में, इसीलिए हमर मुड़िया बचल हो। एकरा हम सब जगह देखा देखा के परेशान है गए। अच्छा यार ई मुहुआ कैसन बनवल हो? काहे डर लागल हो की? डर ना लागल, हम भूत उत ना मानो यार, ई भूत उत कुछ ना हो, समझ लेन ना। अरे हवो हवो है मर्दे, भूत हवो है, कुछ ना हो, मारिए एक थप्पड़ अभी। अरे हवो है मर्दे, दिखा दियो अभी, तुरते दिखा दो तोरा हमें। बस 3 बार धत बोलना है खाली, फिर देखिए। बोलिए ना मकी ना, देखने ना ना देखने देखने खाली तो। ए पद्दी नहीं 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 ना, देखने देखने नहीं नहीं नहीं। ए पद्दी हिने देख, धत धत धत। पद्दी बीमार है, पद्दी बीमार है। देख क्या रहे हो टुकुर टुकुर, पता नहीं है? पति बीमार है। अरे भूत तो लफड़ा लेके हम ठिन की लेली बाप, चौका तो ठिन जो चौखवा ठिन तो लेगल लिए मकी अनुसार अपने भाई गले एकरे देख के। तो हम की करियो, अभी भी लेलियो तोरा। अरे कुछ ना रिंगटोन है। अबे कैसे रिंगटोन रख ले यार, तो टीचिंग की आवाज के भी कोई रिंगटोन रखो की। हेलो की बोले बोल। अबे की हेलो बोल ने, हम अपन पटना के लेके डॉक्टर ठिन आए लिए। आए आवाज ना हेलो। अबे आवाज ना जा रहा कि हम टावरवा पर चढ़ के बात करी और सरवा। अब आओ आवाजवा। ए जाइए ना तो, ए कुछ देर तो चुप रहना डॉक्टर। कहाँ जा रही तो? हाँ अब आवाज आ रहा ना। ए तो जाइए कहीं ना, ए गेटवा की बंद कर ली। पति।